तो म्हाने भावजियां बोल्यो आ, चली जा, मेरी आंख्यां का तळा से चली जा। सारी बात मुंह मने पूछे, चली जा। अरे बेटा, अरे बेटा, म्हे तो तेरा ही परांडा दे रहा के तेरा बेटा, म्हाने बता तो सही के कहानी हुई। के पहले तो या बता कि मेरा माँ बाप कुण सै? मने एक गांव का मायने एक बैरबानी कही सै कि बाप कणा को काका बाबा को पतो ना, को चाचा ताऊ को पतो ना, बाप को पतो ना, कई कुछ है। जणा वा माँ बोली, कहते बेटा, उनकी बात पर बिल्कुल ही नाराज मत हो जाए। क्यों कि बेटा, ठीक है, तो बात सुणबो चावे, तो बेटा तूने मैं शांति से आराम से कहूंगी। वा बैरबानी तो तूने कही छे ना, वा सांची कही छे, झूठ कोनी कही। और छोरा ने या बात कही माँ, और छोरो खट बैठो कि माँ, मुझे या बता कि मैं अन्न पाणी का जब मुंडो लगाऊंगो, पहले मुझे या कहानी बता दे, के हुई? कि बेटा, कोई समय का मायने आज से 10-12 साल पहले की बात बताऊं सूं बेटा, कि अपना घर का मायने ऐसा जोर को राजपाट जो बहुत ही तगड़ो, और तेरा जो काका बाबा, तेरो पापो, ऐ सात भाई था, गिनती का सात भाई। पण बेटा, एक समय का मायने कोई जोगी आयो तो अपना घरां भिक्षा मांग बाटे। शिशपाल नाम को बताऊं छूं। तो वा ऊं तेरी छोटकी चाची ने कोई स्याणो बताऊं तो उन्हें मंत्र कर करार उन्हें वा लीन्या वो। तो बेटा, वे सातों का सातों तेरा काका बाबा और तेरा पापा और छे ना, जो बोले उन्हें, उनका हेरा का मायने ही मरगा को पत्तो ही ना कि वह कैड़े रमता राम होगा। अच्छा बोल्यो, तो बोले भाई बात सुन ले बात। जब मेरा काका बाबा पापा हाजिर गयो, तो मैं भी इधर सी बड़ा जीकनार के करूंगो, के तो माँ मैं जिंदो रहेगो तो आ जाऊंगो, और मरगो तो वही मेरा काका बाबा आळा की नाईं तू भी रो रह जाजे। तो छाँव की छाँव, राणियों का आडी तीजी फिर गई। अरे बेटा, म्हारो कोई रुखाळो कोना। अरे म्हारो तो तू ही छे किमी छे जो, बेटा तू मने जाए। बोल्यो, माँ, मैं जाऊंगो, पण सुण, के कि प्याली में तो दही घाल दे और घी को दीपक जोत दे। तो घी को तो दीपक जोत दियो और उन्हें आलिया में धर दियो और दही से प्याली ने भर के ना दही में चक्कू रोप गो कि या दही में चक्कू रोपर जा रह्यो छूं मैं। जिंदण माँ मेरी अच्छा होगी, जिंदण मर गो, तो या चक्कू आप ही तो धरती में पड़ जाएगो उतर, और या दीपक बुझ जाएगो। चामुंडा से ले आशीर्वाद और बैठ घोड़ा का ऊपर वा लड़को, और वा करवा घर का कने, माँ बापा कने, सबके कने आरतो, और वा लड़को अब ऊंडा से वा चाल ले। ले भगवान को नाम और वा लड़को निकल जाए छे। तो चलतो थक्यो, चलतो थक्यो, चलतो थक्यो। क्यों कि वा 12-13 साल पुरानी बात थी, कि वो तो 12-13 साल पहले ही मर लिया था, तो 12-13 साल का बाद में वो लड़को जाए छे। तो वही बूढ़ी माँ का प्याव का माला चले जाए। वो बूढ़ी माँ का कने गयो जना दिन छिप गो, पानी पियो, बैठ गो। बूढ़ी माँ देख कनार बड़ी अफसोस करी के, अरे बोले बेटा, कितनो सुंदर छे तू, कच्चो बालक छे तू, 12-13 वर्ष की उम्र छे तेरी बेटा, तू कहीं जा रही छे घोड़ा माला बैठ। मूं तो यां लागे छे बेटा, तू कोई जाए राजा महाराजा को। कहते माँ, मैं छूं तो राजा महाराजा को ही, पण मैं कोई हेरा में जा रह्यो छूं, मैं कोई हेरा में जा रह्यो छूं। बेटा क्या काम है कि आज से कई साल पहली कि मेरी चाची आ गई थी और जैने एक कोई जोगी बताऊं थी, तो मैं ऊं चाची का हेरा में आयो छूं। बूढ़ी माँ देखी मन में, बेटा, वा जो गई जो तेरी चाची छे, बोली मेरी चाची छे। बेटा, आराम से तू मेरे कने सो तू। अर बेटा, मैं हाथ जोड़ूं छूं, तू वापिस घरां चल। क्यों कि तूने सुबह रे बाद तूने सारी बात बताऊं। जब सुबह को टाइम हुयो और वा बूढ़ी माँ झूंपड़ी का बाहर निकल कर वाने दिखाई कि बेटा, वो देख सामे डूंगर का माले कै खड़ा छे। तो लड़को देख कना सात घोड़ा, सातों घोड़ा का माले सातों सवार। कहते, बेटा, वही तेरा काका बाबा और। अच्छा, बोलो। तो बोले, फिर म्हारी चाची? बोले, ऐसे दो डूंगर उलांडो और तीसरा डूंगर माले एक मंदिर की कुटिया बन रही है। वो कुटिया में मिल सके तेरी चाची और कतई को। अब ऊंडा से बा लड़को चले छे सुबेरे ही। तो वो तो उन टाइम का मायने शिशपाल जोगी तो फ्री हो चुक्यो। क्यों? हक में सात था मर मुरा गा, अब के रह जा, अब तो बस मैं ही मैं। अब कोई हेरो करबाळो को हाथ ही कोना। जब वा लड़को चाची के घरे पहुंच गो, चाची कने पहुंच के नार पराए से उन्हें धोक दियो के चाची, मेरो तूने पावां धोक। चाची मुंडा कान देख के नार बोली कि मैं तो तूने कोन जाणी, तू कुण छे मने चाची खेबाळो? कि मैं बड़ी बड़ी राणी के मैं पैदा हुयो छूं, आज मैं 12-13 साल को बन चुक्यो छूं। मैं चाचा की, काका बाबा की, इनकी तलाश में आयो छूं। तू खड़ी वेर घरां चाल। चाची बड़ी अफसोस करी कि मोने चाची कह्यो, बहुत बढ़िया रियो, धन्य है तू आयो, मेरा दर्शन करियो, पण बेटा मेरो कहबा को मतलब छे तू अब की अभी घरां चल्यो। क्यों? अगर जे वा आगो दुश्मन तो बेटा तूने भी वां की बराबरी खड़ो कर दे। चल बोले, मान चाची, मैं तेरो खेबो मान जाऊंगो, मैं चल्यो ही जाऊं। पर तू एक काम या करजे, मेरा खेबा से बोलो बता कि जे शाम ने वा आ जाए जोगी, और तूने रोटी टूक खुआ के नार ऊंका हाथ पग बेंचबा लग जाजे। फिर तूने बेंचती बेंचती या बूझजे, हैं जी, मैं थाने एक बात बूझूं, आज तक तो मैं थाने बूझी कोना, अब बूझूंगी। तो वा कहेगो, हाँ बोल। कि मान लो ये डूंगरा में पहाड़ा में पर रां छां, यदि थारे खुदा ने खास किमी गड़बड़ हुए जाए, तो मैं बैरबानी की जात में थारे कड़ी ले जा सकूं छूं। बस या ही बूझ लीजे और कीं मत बूझजे। कहते ठीक है। अतरी खे और वो चाची ने छोड़ और कहते परे जाके नार वो अपना घोड़ा माले परे जार बैठ गो। परे जार बैठ गो। शाम ने आयो जोगी, खा पी के नार पड़्यो जणा ऊंका पगां ने बेंचती बेंचती बूझी कि क्यों जी, मुने एक बात या बताओ कि मैं आज तांई कोनी बूझी, अब मुने बूझणो पड़े छे। बोल, बोल, के बोले छे? कि थारे कन्ने कोई खुदा ने खास आरी बीमारी किमी भी छे? थारे हो जाए तो बोलो जी, मैं बैरबानी की जात थाने कड़ी ले जाऊं। अरे बोल्यो, बावली देखे तू, मेरे क्यों ही कोनो वे सके? क्यों कि सात समंदरा पार एक मंदिर तो बहुत तगड़ो, और मंदिर का मायने एक छतरी है, छतरी का ऊपर कुंदा में पिंजरो छे, पिंजरा में छे तोतो, तोता में मेरी जान छे। वो तोता में मेरी जान छे, वो तोता के जिमें गड़बड़ होगी, अंदर मेरे गड़बड़ होगी ना, मैं तो अमर ही हूँ। चोखो साफ कुछ, मैं तो थाने सही बूझा था, अब थारे किमी हो जा, चोखो साफ थारे तोता में जान छे तो सोगा। सवेरे उठवा तो भिक्षा लेवा चलो जा छे, और वा बेटो चाची कने आ जा। हाँ भाई चाची, तो दिन ने या बात करें, कने बैठ आराम से बात करें। हाँ तो बोल्यो, चाची या बता तू किमी बूझी? बोल्यो, स्याणा बूझी। बोल्यो, के बतायो? कि सात समंदरा पार कोई मंदिर बतायो, और मंदिर में एक छतरी छे, छतरी का मायने को पिंजरो छे, जेमें तोतो रहे छे, और वो तोता में भी जान छे। अच्छा, बोल्यो, तो चाची एक बात तो अब या और बूझजे उन्हें। बोली, के? हाँ जी। बोल्यो, आपां औरां को नाम लीजे, उन्हें तू ए बूझे लटा लटार, हाँ जी, आपणो जाए मान लो कदी मन करे उन तोता से मिलबो, तो आपां कईं चालां जी? बस ये बूझे तू, और किमी मत बूझ। तो अतरी खे के नार वा फिर लड़को चलो जाए उन्हां से। और फेर वा जोगी आवे शाम ने, फेर उणने बूझे, वा साईं, थाने वा काल बात बूझ री थी ना, मैं बूझती बूझती रहगी वा साईं, तोता में बताया थे कि जान जोन। तो जयां मैं थाने पूरी बात कोनी बूझी काल, मैं अब बूझूं छूं। तो जयां आपणो मन करे, वो तोता से मिलबा रो, तो है जी, कड़ी कर चालां? अरे बोल्यो बावळी, जब उन्हें जाए ना, तो बैठता तो समंदर के किनारे जाओगी, तो काळो नाग मिलेगो। काळा नाग ने तो दूध को कचोळो चाहिए, जब तो वा काळो नाग पैंडो छोड़ सके। तो फेर जे तीरा का कने चलेगी, तो नार दाड़ेगो, तो नार ने बकरो संभाळा दे, बकरा ने ले पार जाएगो और फेर वा सात समंदर पार वह सके। अतरी बूझ लियो, बूझ कनार वा चलेगो। आराम साहब सुबेरे ही बस जोगी तो चलो जाए मांगबा, और बस बेटो आ जाए। हाँ बोल्यो, बता बा चाची, किमे रयोड़ी बात और कर पूरी भाई। कदे आई आया, कदे एक थाने दूध को कचोळो ले जा, सांप मिलेगो, सांप ने देणो पड़ेगो, और एक बकरो ले जाओ, वो देणो पड़ेगो। कहते ठीक। अब साहब दूध को कचोळो लेगो, सांप फण वाड़ण मांड्यो, कोई वरदान वाली चीज छो तो। जणा सांप ने कह रहे थे परा से, बोल्यो, घबरा मत, तेरी खुराक ले आयो छूं मैं। सो दूध को कचोळो भर्यो तो सारा धर दियो, चसैड़ चसैड़ पीगो और मस्त हो। थोड़ी आगे गयो जणा नाग निकलना दाड़ियो, अरे बोल्यो, दाड़े मना, तू तसल्ली तो कर, तेरा टे भी ले आयो छूं। सो एक बकरा ने पकड़ण का कने कर दियो, बकरा ने पकड़ण वाले पार गयो। अब तीरा के माळे खड़ो घोड़ों की साथ। अब भगवान से प्रार्थना करे कि मैं जाऊं तो कहीं जाऊं, पण वो तीरा के सारे कोई ऐसी जगह थी जै में उटपंगनी का बच्चा ने कोई सरप खा रियो थो। जणा वा बगल में देखे, जणा बचेड़ च्यूं च्यूं कर रिया। सो साहब 10-5 किलो को बाटो उठायो और वो सांप मार गेरियो, सांप तो गयो मरी। और साहब, बात थाने बताऊं, पूरी बिलाय की बिलाय। सांप ने के काम कर्यो, कर भेळो और उन्हें धर दियो और कने बैठगो। अब वा उटपंखनी आई, जणा वा बच्चा के कने वा छोरो बैठो राजा महाराज। वा देखे मन में के रोजाना मेरो एक बच्चो कम हो जाए थे, आज खाबाळो मिल गो ना खुद ही। तो आई माला बोल्यो, बाटो ही गेर बजा। सब बचेट बाबा माँ बाटो ले रहा है, इतना बचेट निकल रहा है। ये माँ बोल्यो, आई माला बाटो मने गेर दी। मारी जान बचाई दिया तो बोल्यो। सब बाटा ने परे बगाई और उटपंखनी वा कनार खड़ी। बोल भाई, बटेऊ, कैड़ा सा आयो जो कुण से के बात? कि साहब, मैं तो जातो कतो और कतो रियो छो, पण या बचेटा ने या सरप खा रियो छो। तो मेरो वा हाल छे, कदे धर्म भी नहीं हो तो पाप भी क्यों देख रियो छो? तो साहब, मुझे दया आई, मैं सांप ने मार दियो, अरे बच्चा की जान बच गई साहब। उटपंखनी सोची मन में कि भगवान धन्य छे, के मुंह मांगी इनाम दूंगी, मांग के मांगे। के मातेश्री, मेरे कन सब क्या की मौत ना, बचन मत लौटे, किमी ना किमी तो मांगणो ही पड़ेगो। बोली, या बात छे? बोली, या बात। तो बोले, एक काम करो कि मैंने थारा पंखड़ा के ऊपर बैठाओ और मैंने सात समंदरा पार करो और एक कोई मंदिर में पिंजरो बताऊं छी, उ पिंजरा ने ठार मुने आईंडे छोड़णो पड़ेगो। अरे बोल्यो, बस यही मांग्यो? बोल्यो, बस बैठ पंखड़ा। सो उटपंखनी का पंखड़ा माला बैठ गो और घोड़ा ने कर दियो खड़ो कि तू खड़ो रह जे, मैं आ रियो छूं 2 घंटा में ही। और उटपंखनी सात समंदरा पार गई जणा मंदिर का मायने बड़्यो जणा साहब सवा शेर को ताळो लाग रियो छो। क्यां के? कमाड़ा। सो पहलो बाण दियो दारी का कमाड़ का ताळा के, कोनी टूट्यो। जणा बाण ने ताण कना लगा करम के, बोल्यो, असली खानदानी से तो ये बाण में ताळो टूट जाणो चाहिए। सो दूसरो बाण दियो, ताळो टूट तळे पड़ गो, खट कमाड़ खुल गया। अब कवाड़ खुल्या जणा ऊपर ने देखो तो छतरी का मांयने वा पिंजरो और पिंजरा में तोतो। सो ठा के अर बारणे दियो जिमें दारी को दायम ने तड़ार। के तो मांगबा गयोड़ो छो, अधम ही बावड़िया। कुटिया में आके अर पड़गो। कह आज तो मेरो शरीर बहुत जोर से खराब थे, जाडो देर बुखार चढ़ आयो। तो राणी ऊ चीज ने समझ गई, अक मेरो बेटो पहुंच गो। सो साहब वो पिंजरा ने या पकड़ बैठ उठ पंखड़ी का माळे और दम दे जड़े लेगो, जड़े ल्यार तार दी। और बैठ घोड़ा का सवार का माळे और अब ऊंडा से चाले। तो साहब गैला में देखो है, कहबो करे जी, एक तो सूल तोड़ी, तो सूल में एक आंख में घूंसो दियो, जणा ऊंडी ने तोता की आंख फूट गई, ऊंडी ने बाबा जी की आंख फूट गई। एक पग ने जचर तोड़ दियो और परे बगा दियो और ऊंडी ने वा भी लंगड़ो। एक हाथ ने दारिका ने मरोड़ तोड़ दियो, ऊंडी ने वा टूट गो। ऐंडी ने ऊंका पंखड़ा ने पाड़ दियो, ऊंडी ने ऊंकी पांसळी बोलगी कड़क कड़क। खूट कतरो रहेगो? एक हाथ रहेगो और एक पग रहेगो, एक आंख रहेगी। और वो पिंजरा ने पकड़े और ठेठ कुटिया में पहुंची। घोड़ा के नीचे उतरियो, अर वा पिंजरा ने देखता है, अर वा जोगी बोलियो, अरे बारे मैं बोलियो, तेरी काली गाय छोरे, अरे बोलियो, मेरो या पिंजरो दे दे, अभी भी रह्यो पयो छे तो। कुछ दिन बच रिया थे, कुछ साथ बच रिया थे, मेरा टूट जाएगा, पण बोलियो, मुने या दे दे। हाँ बोलियो, ले ले, कोई बात ना, पिंजरो ले, तूने पिंजरो तो देबा ई तो आयो छूं, पिंजरो ले ले। पण सुणे, पिंजरो तूने बताऊं कईं दूंगो? बोलियो, बता। पहले तो मेरी चाची ने बाहर काढ कुटिया मां से। तो बोलियो, भाई, वा डंडो पड़्यो तो उन्ने सात बार ओळो फेर दियो, बाहर आ जाए। तो डंडा ने छोरो ठार ओळो फेरियो और वा गट दे बाहर आ गई। बोलियो, चाची ने मैं ले जाबो चाहूं छूं, बोल ले जाऊं कि छोड़ दूं? बोलियो, चाची ने ले जा, पण मेरो पिंजरो दे जा। पिंजरो लेगो? बोलियो, ल्यूंगो। तो बोलियो, बजवे मेरा काका बाबा और सातू का सातू खड़ा छी घोड़ा का माळे। जाने सर जीवत कर दे, मेरा आगे कर दे। अरे पिंजरा ने तू पकड़, मुने क्या चाहे। अरे बारे मैं सर जीवत कर दूंगा, मेरो पिंजरो दे जा। अरे तो ले ले पिंजरा ने, तूने मना कुण कर रियो छे? तो साहब बाहर काढ चिथड़ी आंगली ने दियो खून को छींटो सातू घोड़ा का। हरण तो खड़ा होगा। अयां का होगा हुआ कि वो चंद का ही सातू का सातू चाल पड़्या टकाटक। अब कह चाची ने घोड़ा माळे, चाची घोड़ा माळे बैठ जा मेरा माळे। सो चाची ने घोड़ा माळे बैठाई। कह मेरा आगे कर, घोड़ा ने भी आगे कर दियो। कह देख तेरा सारा काम सिद्ध कर दिया, अब तो बोलियो मेरो पिंजरो दे। हाँ बोलियो, पिंजरो दे री। सो पिंजरा में दे हाथ, दम दे तोता ने बाहर निकाल दियो और पकड़ नाक भर दे तोड़ दी। और कर ऊंडे कुटकला भेळा, और वो तोता ने गेरियो ईंधण का माळे, और वो आगे लगाया। अब जय गली का मायने, राजा की महल की गलियां का मायने वे फूल पड़्या पड़्या कै कै बरस हो गया। 12-13 बरस में फूल मिल सके थे के कहने? कोनी मिल सके। पण वे फूल कोई बीज बाज बच रियो छो, जो कनार वे का वे मोटा मोटा फूल सात खिलखिला रिया गली का मायने। खुशबू आ री, महल में ऐटक बैटक खुशबू आ री। महल में चंद का ई होगी चाणचुक, तो राणी देखे मन में कि भाई आज अलग अलग तजर्बा की खुशबू कईयां। आज तो हर जगह महक आ री छे। गलियां में झुक झुक देखे तो फूल खिलखिला रिया। सातू राणी गई वा फूलां ने ठावे छे, आलिया में धरे छे। दूध पाणी से धो धो कनार, और वां का आगे घी का दीपक जोवे छे, अगरबत्ती करे छे। और वा बेटो सातू, चाचा ताऊ पिताजी, सातवां ने तो करियो आगे, और गैल ने चाची ने घोड़ा माळे बैठा कनार गैल गैल बाहर। महल ने नगरी का मायने आगा, तो उन नगरी का मायने कई वर्षां से वा उदास हो रही वा नगरी, ऐसी चंदगाई हुई नगरी का मायने। तो नगरी में आगा और नगरी में आके ना नगरी का मायने जयकारा लाग रिया थी, बहुत सुंदर सुंदर। तो नगरी में महलां में बड़्या जणा वां का स्वागत हुई थी, आरतां हुई थी। गांव मोहल्ला का, पड़िया का, नगर का भेळा हो जाए थी। और उनमें सबसे पहली तो बहुत ही जबरदस्त सत बिरादरी को भंडारो हुए छे राजा की नगरी में। और धन्य ऐसा बेटा ने जन्म लियो छे कि मैं या ही कहूँ, धन्य भगवान, जैसो राजा महाराज को घर दरबार बस्यो छे, जैसो भगवान सबको बस्यो। तो इंसान जन्म ले तो ऐसो ले कि जो हमेशा हमेशा के लिए माँ बापा को नाम अमर हो जाए।